भी दुख पहुंचा राणी, लात कमर के मारी का। अच्छा। जिसने कंवर बतावे से वा पूत किसी कलहारी का। मेरे भी दुख पहुंचा राणी, हाँ। लात कमर के मारी का। जिसने कंवर बतावे से वा ते बेटा से कलहारी का। जिसने कंवर बतावे से वा बेटा से कलहारी का। हे रे कर दिया काम बुराई का न्यू, हांसे से दरबार तेरे। गैर बिठाया, गैर बिठाया, गैर बिठाया गोदी में और उत्तम ते ना प्यार तने। जो इसकी माता सुन लेगी तो, इसकी माता सुन लेगी तो देगी गाल हजार तने। की लागे से, की लागे से, की लागे से सोक मेरी वा से देगी भरतार मने। की लागे से सोक मेरी वा से देगी भरतार मने। अरे वा ना सेधे तू सेधे, वा ना सेधे तू सेधे, मत कर दई इज्जत ख्वार मेरी। बस, वा ना सेधे तू सेधे, मट कर दिया इज्जत म्हारी। अरे वा तो एक इशारे पे चली गई राज दरबार को छोड़ के। अच्छा, वो ऐसे नहीं गई महाराज, मैंने उसको भेजा है यहाँ से और धक्के मार कर निकलवाया है। तू न्यू बता, मुझे जिंदा देखना चाहती है या नहीं? जिंदा तो देखना चाहती हूँ, लेकिन उस सोक को अपने घर में देखना नहीं चाहती। अब वो भी घर में आएगी? नहीं आएगी। ये छोरा भी घर में ही रहेगा? नहीं रहेगा, मेरा बेटा उत्तम यहाँ रहेगा। वा ना सेधे तू सेधे, मट कर दई इज्जत ख्वार का। अपनों की, अपनों की, अपनों की सीळक हो यो, हाँ। आधा दुनियादारी का। मेरे भी दुख पहुंचा राणी, लात कमर के मारी का। जिसने कंवर बतावे से वा ते बेटा से कलहारी का। जिसने कंवर बतावे से वा ते बेटा से कलहारी का। महाराज, आप अपने आप को राजा कहते हैं, कहते नहीं बल्कि आप राजा हो। लेकिन आज मैं ये क्या देख रही हूँ? अरे, जो दुनिया का न्याय करता है, उस पे आज अपने घर का न्याय नहीं हो पा रहा है। वो नहीं समझ पा रहा इस बात को कि आज इस राज्य का उत्तराधिकारी कौन होगा। और इसका जवाब मुझे आपसे अभी चाहिए महाराज, अभी आपको जवाब देना होगा। उत्तराधिकारी ना हो कोई, तू ही उत्तराधिकारी रहेगी। मैं नहीं। क्योंकि तूने मेरी नाक में दम कर दिया। अरे, मैंने क्या कर दिया महाराज? नाक में तो आपके बेटे ने मेरा दम कर दिया। दादा, किसी ने कहा है ना कि चोरी जैसा धन नहीं अगर थानेदार ना हो तो, ओहो। जुए के जैसा खेल नहीं अगर इसमें हार ना हो तो, भाई के जैसा प्यार नहीं अगर तकरार ना हो तो, और औरत के जैसा मित्र नहीं, अगर ये बदकार ना हो तो। जोरदार ताली, जोरदार ताली। महाराज, सही से देखिए, मैं बदकार नहीं, बल्कि मैं तो आपकी सच्ची मित्र हूँ। बदकार तो वो है जो अपनी बहन की छाती पर आकर मूंग दलना चाहती है। और मैं अरे, कौन सा बुरा कर दिया? और सुन, या तो अगर तू अपने इस पति को, राजा को जिंदा देखना चाहती है, तो आज मेरे बेटे ध्रुव को उठा करके अपने सीने से लगा। नहीं। अपना बेटा स्वीकार कर। मैं मर जाऊंगी, लेकिन ऐसा कभी नहीं होगा महाराज। हाँ। ए रे फंदे में जी फेर्या सै, कुछ कह्या सुण्या भी ना जाता। तू इंसाफ करणिया राजा, न्याय नीति का ज्ञाता रे। अरे ध्रुव उत्तम सै एक बाप के, ध्रुव उत्तम सै एक बाप के, पर न्यारी न्यारी दो माता। बस! आज बता दे, आज बता दे, हाँ। आज बता दे राज की गद्दी कौण से नै देना चाहता रे। आज बता दे राज की गद्दी कौण से नै देना चाहता। वा तै अपणा भाग लिखा के ल्याया। वा तै अपणा भाग लिखा के ल्याया, ना भूखी गद्दी थारी का। भूल गए उस दिन को महाराज, जब आपने वचन दिया था। बेटा हंसो मत, बुढ़ापे में शादी में ऐसे ही बदनामी हो। वचनों कारण, हाँ। वचनों कारण, हाँ। वचनों कारण उत्तम बेटा मालिक रैयत सारी का। अरे मेरे भी दुख पहुंचा रानी, अरे लात कंवर के मारी का। जिसनै कंवर बतावै सै वो बेटा सै कलहारी का। जिसनै कंवर बतावै सै वो बेटा सै कलहारी का। महाराज, पहली बात तो मुझे ये बिल्कुल भी पसंद नहीं कि मेरी सौक का बेटा मेरे महलों में आए, और फिर दूसरी बात, वो आकर के आपकी गोदी में बैठे, मुझे ये बिल्कुल भी गवारा नहीं महाराज। निकाल कर बाहर खड़ा कर दीजिए उसको, मैं यहाँ उसको आने नहीं दूंगी। अरे जहरीली डायन, अगर मुझे ये पता होता कि तू इतनी कमबख्त निकलेगी, जिस बहन ने तुझे रानी बनाया, उस बहन को भी तूने ठुकरा दिया। अच्छा। अरे एक कलंक तो ये लगवा दिया कि मैंने अपनी बड़ी रानी को बाहर निकाल दिया, उसे दुहाग दिलवा दिया, और आज उस बेटे को एक सिर पे हाथ तक नहीं रख पाई तू। बिल्कुल नहीं, क्योंकि वो मेरा बेटा नहीं है, मेरा बेटा उत्तम है। पर मेरा बेटा तो है। नहीं, वो आपका बेटा नहीं, आपका बेटा उत्तम है और मेरा बेटा भी उत्तम है। हमारा बेटा उत्तम है महाराज, वो ध्रुव नहीं है। अरे उसकी माता कढ़वा दी तन्ने, और बता के चाहवै सै। उसका बेटा, उसका बेटा, उसका बेटा दरबारां में सजन बता क्यों आवै सै। अरे आग्यां तै के चाळा होग्या, आग्यां तै के चाळा होग्या। चीज तेरी के ठावै सै। चीज तेरी के खावै सै। तेरी गोदी में, तेरी गोदी में, तेरी गोदी में बैठ बैठ के मेरा लहू झड़ावै सै। तेरी गोदी में बैठ बैठ के मेरा लहू झड़ावै सै। अरे इसका भी हक पूरा सै, इसका भी हक पूरा सै। छत्रधारी का। नहीं, हरगिज भी ना, हरगिज भी ना, हाँ। हरगिज भी ना बण द्यूं मन्ने दुख सै बात थारी का। अरे मेरे भी दुख पहुंचा रानी, और हाथ कमर के मारी का। जिसने कमर बतावे सै वा बेटा सै कलहारी का। जिसने कमर बतावे सै वा बेटा सै कलहारी का। महाराज, अब मैं समझी, आपकी सारी चाल मैं समझ गई महाराज। आपने मेरे साथ जो चाल खेली है, वो सब समझ गई हूँ। बैठने से काम नहीं चलेगा। अभी क्या महाराज, अभी तो देखिए आगे आगे क्या होता है। तूने हर तरीके से डुबो दिया मुझे। तुम्हें? कभी इतिहास माफ नहीं करेगा, क्योंकि चाल्या भी ना जाता सै इसा बांध जोड़ के गेर दिया। मेरे बेटे ने, मेरे बेटे ने, मेरे बेटे ने मारण खातर पाल तन्ने एक शेर लिया। अरे बचना के मां दे के तन्ने राजा का मन फेर दिया। मेरे जीते जी, मेरे जीते जी, मेरे जीते जी सजन बता तन्ने क्यों इतना अंधेर किया। मेरे जीते जी सजन बता तन्ने क्यों इतना अंधेर किया। अरे इस बालक के आवण ते ओ, इस बालक के आवण ते तेरा कूड़ा हो गया हारी का। अच्छा, लख्मीचंद मैं, लख्मीचंद मैं इब समझी सूं, काम तेरा होशियारी का। अरे मेरे भी दुख, मेरे भी दुख, मेरे भी दुख पहुंचा रानी, अच्छा। रात कमर के मारी का। जिसने कमर बतावे सै वा बेटा सै कलहारी का। जिसने कमर बतावे सै वा बेटा सै कलहारी का। जोरदार ताली, जोरदार ताली। सोनोटेक कैसेट।